अस्सलाम वालेकुम नाजरीन, प्रोग्राम अंदर की खबर के साथ मैं हूं आपकी मेज़बान अनम नकवी। मेरे साथ मौजूद हैं सीनियर तज्ज़ियाकार, सीनियर सहाफ़ी मुस्लिम मेरानी साहब। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम अस्सलाम। आज हम बात करेंगे हुकूमत इलेक्शन कमीशन पर भरम क्यों है। इसके साथ ही हम बात करेंगे बिलावल भुट्टो जरदारी को पंजाब की सियासत से कौन दूर रखना चाहता है। हमारा तीसरा मौजू है महंगाई के सुनामी के बावजूद हुकूमत इतनी पुरसुकून क्यों नज़र आ रही है। और आखिर में हम बात करेंगे नूर मुकद्दम केस के हवाले से कि मुलजिम ज़ाहिर जाफिर को बचाने के लिए क्या किया जा रहा है। सबसे पहले हम आगाज़ करेंगे, अपने पहले टॉपिक की तरफ आएंगे, इलेक्शन कमीशन पर हुकूमत क्यों बरहम है। जी अनम, जिस तरह आपने तस्करा किया कि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान पे जो बयानात आ रहे हैं हुकूमत की तरफ से, उसको अपोजिशन और सहाफ़ती तंजीम और अवाम की तरफ से जो है उन पे एहतजाज किया जा रहा है कि इस तरह के बयानात इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के हवाले से हुकूमत को नहीं देने चाहिए। ये सिलसिला माजी करीब में भी नज़र आया और हाल करीब में भी पाकिस्तान तहरीक इंसाफ की तरफ से देखने में आ रहा है। अब जो सेनेट ऑफ पाकिस्तान की कायमा कमेटी थी, उसमें इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के नुमाइंदगान भी शामिल थे, हुकूमत भी शामिल थी और अपोजिशन भी शामिल थी। और ये सारा सिलसिला अनम हो रहा है इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के ऊपर के इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के तहत ही आने वाले बल्दियाती इंतखाबात और ज़मीनी इंतखाबात, उसके साथ जो जनरल इलेक्शन होंगे आने वाले 2 साल के बाद, जिनका टाइम होगा, वो भी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के तहत होने चाहिए। तो इस पर इतराज़ात किए जा रहे हैं अपोजिशन की तरफ से, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की तरफ से, और मिसालें दी जा रही हैं कि दुनिया में इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन में इटली की मिसाल दी जा रही है, थाईलैंड की मिसाल दी जा रही है, इंडिया की मिसाल दी जा रही है कि करके उन्होंने ये प्रैक्टिस छोड़ दी कि इसमें बहुत सारे ऐसी खराबियाँ हैं तकनीकी और दूसरी जिनको हम दूर नहीं कर सकते और इलेक्शन चोरी होने का खदशा पाया जाता है। मगर हुकूमत पाकिस्तान तहरीक इंसाफ का कहना है कि वो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जो थी, जिनको रोक लिया गया, जिन मुल्कों का नाम लिया जाता है कि वहाँ पर अब इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के तहत नहीं होती इलेक्शन, तो वहाँ पर वो कह रहे थे कि इंटरनेट का इस्तेमाल होता था उन मशीनों में। और मौजूदा हुकूमत जो पाकिस्तान तहरीक इंसाफ की, उनका कहना है कि इसमें इंटरनेट का इस्तेमाल नहीं है। अब इसमें कहानी जिस पे एहतजाज भी किया जा रहा है अपोजिशन की तरफ से, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान में एहतजाज रिकॉर्ड कराया, वो थी सूरत हाल जब कायमा कमेटी में वज़ीर रेलवे जनाब आज़म सवाती साहब ने कहा कि ऐसे इदारे को आग लगा देनी चाहिए। तो इस पे एक पूरी सिविल सोसाइटी की तरफ से और अपोजिशन और इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की तरफ से एहतजाज किया जा रहा है कि इस तरह का बयान एक वज़ीर को नहीं देना चाहिए। और आज़म सवाती साहब का जो बैकग्राउंड है वो भी आवाम को, नाजरीन को पता है कि वो पहले JUIF के डाई हार्ड फैन थे। मौलाना साहब मौलाना फजल रहमान के पार्टी में थे और वो सेनेटर रहते रहे हैं और उनके पास जो है वो जो ख़जाने भी बड़े हैं और इलेक्शन पे वो पैसे खर्च भी करते हैं, उनको वजारत भी मिल जाती हैं। और जिस भी पार्टी में आज़म सवाती साहब हों वहाँ पर उनको खुशामदीद भी कहा जाता है, क्योंकि वो खर्चा बहुत करते हैं। वो पार्टी पे भी खर्चा करते हैं और उसके अलावा अपने वोटर पे भी खर्चा करते हैं और उसके साथ वो इस तरह के बयानात भी देते रहते हैं। और इसमें अगर ऐड करें कि एक पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत में एक यहाँ पर आज़म सवाती साहब के हवाले से एक केस भी आया था इस्लामाबाद में। एक गरीब ख़ानदान था, वो भी पश्तून थे, आज़म सवाती साहब भी पश्तून है, उन पर इन्होंने तशद्दुद किया था और फिर उन पर गरीब ख़ानदान पे ये इल्ज़ाम लगा कि जी उनकी जो गाय थी वो सवाती साहब के फार्म हाउस गई और उन्होंने बड़ा नुकसान किया। उसके बाद सिविल सोसाइटी, मीडिया, सब ने बड़ा शोर मचाया, मगर अब आज़म सवाती का कोई बाल भी खा नहीं कर पाया। पार्टी में उनकी जो पोजीशन है मजबूत है। अभी भी जब पार्टी से तर्जुमान से, पाकिस्तान तहरीक इंसाफ के हुकूमत तर्जुमान से पूछा गया कि आज़म सवाती साहब ने इतना बड़ा बयान दे दिया कि ऐसे इदारे
इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान को आग लगा देना चाहिए। तो उस पर हुकूमती तर्जुमान का कहना था कि हमें सियाक व सबाक देखना चाहिए कि आज़म सवाती साहब ने ये बयान दिया क्यों। तो इस तरह की सूरत हाल है, आज़म सवाती साहब को कुछ भी नहीं होगा। और ये सबसे बड़ा सिलसिला जो है जो जिस पे हुकूमत बरहम नज़र आती है इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान पे, अनम ये भी कहा जा रहा है कि जो 13 सितंबर को मुश्तरका इजलास होगा पार्लिमान का, उसमें इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन का जो बिल है वो मुश्तरका पार्लियामेंट के इजलास से पास कराया जाएगा। और ये आसानी से पास हो सकता है क्योंकि अददी अक्सरियत हुकूमत के पास है। दोनों ऐवान मिलेंगे, कौमी असम्बली, सेनेट ऑफ पाकिस्तान, मुश्तरका ये इजलास होगा, उसके बाद आसानी से ये बिल पास हो जाएगा। सही सर मुझे ये बताइएगा तो इसके बाद की क्या सूरत हाल होगी? अनम ये सूरत हाल ये देखने में ये बड़े इंटरेस्टिंग सूरत हाल बनेगी। और ये भी नाजरीन को बताया चलें कि जब हुकूमत के पास अददी अक्सरियत नहीं थी तब भी वो मुश्तरका इजलास से बिल पास कराती रही है। और आप सेनेट ऑफ पाकिस्तान में देखें कि सादिक संजरानी जो साहब जो हैं, जो चेयरमैन सेनेट हैं, उनका इंतखाब, उनके ख़िलाफ़ जो अदम एतमाद की थी वो किस तरह वो उनको नाकाम किया गया। तो इसके बाद अगर कानून साजी हो जाती है, उसके बाद भी ये कहा जा रहा है कि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जो आइनी इदारा है, इलेक्शन के इनकाद के हवाले से वो तमाम जो फ़रीक़ीन हैं, हुकूमत है, अपोजिशन है, मुल्क की जो तमाम सियासी जमातें हैं, उनको बुला के वो इजलास के बाद ये फ़ैसला करने का उनको अख्तियार है कि आइंदा जो आने वाले इंतखाबात हैं वो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के तहत होंगे या रवायती जो हमारा बेल्ट वाला सिलसिला है कि पेपर लो, आप उस पर स्टैम्प करो और चले जाओ। क्योंकि अपोजिशन का कहना है कि जो अवाम है, 22 करोड़ से ज़ायद अवाम है पाकिस्तान के, ATM मशीन भी यूज़ नहीं करते। और सबसे बड़ा जो ख़तरा हुकूमत समझती है और पाकिस्तान के सियासी मंजरनामे पे और अपोजिशन का जो ख्याल है कि यहाँ पर जो इलेक्शन हैं वो साफ़ और शफाफ नहीं होती। सिर्फ़ और सिर्फ ये कहा जाता है कि जो 70 की इलेक्शन हुई वो ही पाकिस्तान में पहली इलेक्शन थी जो साफ़ और शफाफ हुआ। मगर उसमें भी देखें कि जो ईस्ट पाकिस्तान था वो हमसे अलहदा हो गया। हम शेख मुजीबर रहमान को वज़ीर आज़म बनाने के लिए तैयार नहीं थे, जुल्फ़िकार अली भुट्टो साहब वज़ीर आज़म बन गए। तो इस तरह की सूरत हाल है। अब हुकूमत को ये खदशा है कि जो उनकी कारकर्दगी रही और जो तो उनके हुकूमत और इदारों के जो ताल्लुकात हैं उसमें भी अब इतना पुरजोश जो पन है वो नज़र नहीं आ रहा। तो हुकूमत को ये खदशा है कि ऐसा ना हो कि जिस तरह हम 2018 की इलेक्शन में हम पर इल्ज़ामात लगते रहे कि ये इलेक्शन चोरी हुई और ये जो है पाकिस्तान तहरीक इंसाफ को लाया गया है, तो ऐसा नहीं कि कोई और मोस्ट फेवरेट बन जाए पाकिस्तान तहरीक इंसाफ से भी ज़्यादा, जिसमें सरे फ़हरिस्त बिलावल भुट्टो जरदारी का नाम आ रहा है, पाकिस्तान पीपल्स पार्टी का नाम आ रहा है कि ये तवक्को की जा रही है कि अगली बारी जो है फिर जरदारी, और इस हवाले से ज़ाहिरी बात है और बातें भी की जा रही हैं कि बिलावल भुट्टो जरदारी साहब आएंगे। पाकिस्तान मुस्लिम नवाज़ की वो अक्सरियत और वो जो मकबूलियत और वो जो फेवरेट कहा जाता था कि वो मोस्ट फेवरेट किसी इदारे के होते थे, वो अब नहीं पाया जाता। इसलिए हुकूमत चाह रही है कि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के तहत हो और कोई ऐसा सिलसिला किया जाए कि जिसमें समंदर पार पाकिस्तानी हैं उनको भी राइट मिल जाए वोट का, और यहाँ भी बन जाए कोई सिलसिला, और सिलसिला बना के आने वाले इंतखाबात में पाकिस्तान तहरीक इंसाफ अगर अक्सरियत नहीं लेती तो कोalition पार्टनर बन जाए पाकिस्तान पीपल्स पार्टी का, और अगले 5 साल भी पाकिस्तान तहरीक इंसाफ हुकूमत में रहे। तो ये सिलसिला है, और अपोजिशन के जो खदशात हैं वो भी नाज़रीन के सामने हैं कि वो भी यही चाह रहे हैं कि इस तरह ना हो कि ये मशीन ऐसी बनाई जाए और जो तमाम वोट हैं और जो तमाम जो खूबियां हैं और जो फेवरेटिज्म है वो पाकिस्तान तहरीक इंसाफ के फेवर में हो जाए। तो ये सूरत हाल है ना। सही सर, अपोजिशन कह रही है कि हुकूमत जो है इलेक्शन
کمیشن پر حملہ کر کے قبضہ کرنا چاہ رہی ہے، اس کے بارے میں ذرا بتائیے گا۔ جی انم، دیکھیں کہ پاکستان تحریک انصاف کی جو طرز سیاست ہے وہ کہا جاتا ہے کہ گالی گلوچ کے سے بھی شروع ہوتی ہے، الزامات بھی لگاتے ہیں، اور الزامات لگتے ہیں اس کے بعد وہ ثبوت بھی پیش نہیں کرتے، اور پاکستان تحریک انصاف کی جو طرز سیاست ہے ان کا انہوں نے فائدہ بھی لیا۔ آپ دیکھیں کہ جو پاکستان تحریک انصاف کے یہاں پر دھرنے تھے وہ طاہر القادری صاحب کے ساتھ، جہاں عمران خان صاحب کے ساتھ جو تھے یہاں ڈی چوک پہ، اس میں بہت بڑے الزامات لگے۔ نجم سیٹھی صاحب پہ 35 پنچر کے الزامات لگائے، اس میں بعد میں عمران خان صاحب وزیر اعظم نے کہا، یہ کہہ دیا کہ یہ تو سیاسی بات تھی۔ پاکستان مسلم لیگ نواز پہ یہ الزامات لگے کہ شہباز شریف نے 10 ارب کی پیشکش کی تھی کہ آپ پاناما کیسز سے ہٹ جائیں۔ اس کے بعد بھی یہ کہا جا رہا کہ میرے دوست، اس کے دوست کے دوست میرے پاس آئے، ان کا ہم نام نہیں لیں گے، اور یہ بھی سیاسی بات تھی۔ تو یہ پاکستان تحریک انصاف نے سوشل میڈیا اور اس طرح کی جو چیزیں ہیں جس سے ان کو فائدہ مل سکتا ہے، وہ اس میں تمام سیاسی پارٹیوں سے آگے ہے، اور سوشل میڈیا کے استعمال سے پاکستان تحریک انصاف کو بہت بڑا فائدہ ملا بھی، اٹھا بھی رہا ہے۔ اسی لیے پاکستان تحریک انصاف اس طرح کی سیاست کر رہی ہے کہ الیکشن کمیشن آف پاکستان کو مجبور کیا جائے کہ وہ جو 13 تاریخ کو مشترکہ پارلیمان کے اجلاس میں قانون سازی ہوگی الیکٹرانک ووٹنگ کے حوالے سے، کہ ایسا پریشر بلٹ اپ کیا جائے الیکشن کمیشن آف پاکستان کو کہ الیکشن کمیشن آف پاکستان یہ کہنے پہ مجبور ہو جائے کہ اس قانون سازی کو ہم مانتے ہیں، اور آنے والے انتخابات الیکٹرانک ووٹنگ مشین کے تحت ہوں گے جو پاکستان تحریک انصاف چاہ رہی ہے۔ اسی کے ساتھ ہم ذرا اس ٹاپک پہ بھی بات کر لیں کہ بلاول بھٹو زرداری کو پنجاب کی سیاست سے کون نکالنا چاہ رہا ہے؟ جی انم، جس طرح آپ نے بلاول بھٹو زرداری کا تذکرہ کیا، اور بلاول بھٹو زرداری جو ہیں پاکستان پیپلز پارٹی کے چیئرمین ہیں، اور ابھی جنوبی پنجاب میں انہوں نے جلسے کیے، اور جیالوں کے کا جو جوش تھا اور جو ولولہ تھا وہ میڈیا نے بھی دکھایا، سوشل میڈیا پہ بھی وہ نظر آ رہا ہے کہ پاکستان پیپلز پارٹی جو ہے وہ آگے بڑھ رہی ہے پنجاب کی سیاست میں۔ اور جو 2008 کے انتخابات تھے اس میں جو پاکستان پیپلز پارٹی کی حکومت آئی، اس میں جنوبی پنجاب کا بڑا حصہ ہے اور کردار تھا۔ وہاں سے انہوں نے سیٹس لی، سینٹرل پنجاب سے کچھ سیٹ لی، سندھ سے لی، بلوچستان سے لی، KPK سے کچھ لی، اور انہوں نے حکومت بنائی۔ اب بھی ایک کوشش کی جا رہی ہے پاکستان پیپلز پارٹی کی طرف سے، اور آپ دیکھیں کہ PDM میں کچھ خیر بات کہنے کی بھی وجہ پاکستان پیپلز پارٹی کی یہ تھی کہ ہم اگر PDM میں رہیں گے تو ہم پاکستان مسلم لیگ نواز اور کو ٹف ٹائم نہیں دے سکتے، اور دوسرا یہ ہے کہ ہم پاکستان تحریک انصاف کو ٹف ٹائم دینے میں ناکام رہیں گے۔ اسی لیے اب جو ہے پاکستان پیپلز پارٹی دو طرفہ دو لڑائیاں لڑ رہی ہے، ایک حکومت کی طرف سے حکومت کے ساتھ، دوسرا PDM کے ساتھ، اور اب یہ مشکل کام ہے، مگر پاکستان پیپلز پارٹی لڑتے ہوئے نظر آ رہی ہے، اور اس کی مقبولیت میں بھی اضافہ ہو رہا ہے۔ اب پاکستان تحریک انصاف حکومت بھی چاہ رہی ہے کہ جو بلاول بھٹو زرداری ہے وہ جنوبی پنجاب کا رخ نہ کریں، اور ناظرین کے علم میں ہے کہ جہانگیر خان ترین جو ہیں وہ پاکستان تحریک انصاف کی جو کامیابی رہی پچھلے دور حکومت میں 2018 میں، ان کا بڑا، ان کے جہاز کا بھی بڑا تذکرہ رہا، ان کے جو بینک بیلنس بلینک چیک کا بھی بڑا تذکرہ رہا کہ وہ فراخ دلی کے ساتھ پاکستان تحریک انصاف اور وزیر اعظم عمران خان صاحب کو وزیر اعظم بنانے کے لیے خرچ کر رہے تھے۔ صحیح سر، مجھے یہ بتائیے گا، بلاول بھٹو جو آپ نے جیسا بتایا بھی ہے PDM کے خلاف، اور PDM جو ہے وہ بلاول بھٹو کے خلاف ہے، تو ایسی صورتحال میں کون اس کا فائدہ حاصل کر رہا ہے یہ بھی بتائیے گا، اور اس کے ساتھ یہ بھی بتائیے گا کہ حکومت کو کندھا کون دے رہا ہے، PDM دے رہی ہے یا پھر بلاول بھٹو زرداری؟ جی بہت انٹرسٹنگ سچویشن ہے انم۔ اب PDM کہہ رہی ہے کہ بلاول بھٹو زرداری جو ہے وہ B ٹیم ہے،
हुकूमत की, और बिलावल भुट्टो ज़रदारी ये कह रहे हैं कि जब हम अदम एतमाद पंजाब में लाना चाह रहे थे, सेनेट ऑफ पाकिस्तान में लाना चाह रहे थे, वज़ीर आज़म कौमी के ख़िलाफ़ कौमी असम्बली में ला रहे थे, तो PDM क्यों हटी और उन्होंने हमसे इस्तीफ़े का मुतालबा किया था। अब जो उन्होंने लॉन्ग मार्च किया है तो वो बगैर इस्तीफ़ा के क्यों कर रहे हैं, उन्होंने क्यों नहीं इस्तीफ़ा दिए। तो बिलावल भुट्टो ज़रदारी के बातों में वज़न है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी को उनसे इस्तीफ़ा लेके वो लॉन्ग मार्च का इशारा दे रहे थे, अंदिया दे रहे थे, अब खुद बगैर इस्तीफ़ा के लॉन्ग मार्च की तरफ आ रहे हैं। और इंटरेस्टिंगली ये है कि हुकूमत हो चाहे PDM में पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ जो हैं, जब मियाँ शहबाज शरीफ जो सदर हैं पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ के और अपोजिशन लीडर हैं कौमी असम्बली में, वो चाह रहे हैं, उनका भी ये कहना है और ये पार्टी को समझाने की कोशिश कर रहे हैं कि पाकिस्तान पीपल्स पार्टी को लेके चलें। अगर लेके नहीं चलेंगे तो पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ की जो सीटें हैं सेंट्रल पंजाब में, जनूबी पंजाब में, वो पाकिस्तान पीपल्स पार्टी की तरफ जाएंगी। और सबसे बड़ा फ़ायदा नून लीग का वो जो है पाकिस्तान पीपल्स पार्टी उठाएगी। और पाकिस्तान तहरीक इंसाफ का भी ये कहना है और ये डिस्कस हो रहा है पार्टी के अंदर, पार्लिमानी पार्टी के अंदर मुख्तलिफ इजलासों में कि बिलावल भुट्टो ज़रदारी को जनूबी पंजाब और सेंट्रल पंजाब से रोका जाए, कि ऐसे ना हो कि जहांगीर खान तरीन और उसके हमनवा और दूसरे जो हुकूमती कारकर्दगी से नाराज़ हैं, नाला हैं लोग, वो पाकिस्तान पीपल्स पार्टी का रुख करें। तो हुकूमत और PDM में पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़, ये दोनों चाह रहे हैं कि बिलावल भुट्टो ज़रदारी को पंजाब से रोका जाए, क्योंकि अगर पंजाब में वो कामयाब होंगे तो अगले वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी मंजरनामे में नजर आएंगे। जी सही। सर, आखिर में हम बात करेंगे नूर मुकद्दम केस के हवाले से कि मुल्ज़िम ज़ाहिर जाफिर को बचाने के लिए क्या क्या किया जा रहा है। जी अनम, आप देखें कि हाई प्रोफाइल केस है नूर मुकद्दम का, और सोशल मीडिया, सिविल सोसाइटी, पाकिस्तानी अवाम, वज़ीर आज़म पाकिस्तान, अपोजिशन, बैरूनी मुल्क जो इदारे हैं, उस यक ज़बान होके उन्होंने आवाज़ उठाई नूर मुकद्दम के लिए कि नूर मुकद्दम के जो मुल्ज़िम है ज़ाहिर जाफ़र, इनको शदीद सख्त से सख्त सज़ा दी जाए कि ये टैक्स केस बने, इस तरह के फिर दोबारा इस तरह का जो केस या इस तरह की सूरत हाल मुल्क में नज़र ना आए। मगर सबसे पहले उसके अगर हम तज़िया करें सूरत हाल का कि ज़ाहिर जाफ़र जो जिसको कहा जा रहा है कि वो जी नशे का आदी था, थेरापिस्ट भी आ गए और वो अपने होश व हवास में नहीं था और ज़हनी तौर पे भी कोई मसले मसाइल का शिकार है, उसकी वजह से उन्होंने नूर मुकद्दम साहिबा का जो है वो कत्ल किया। दूसरा अदालती निज़ाम जो है, आप टेस्ट केस काफ़ी सारे हैं हमारे मुल्क में, सानिया साहिवाल हैं, शाज़ेब जतोई का केस भी है कि एक DSP का कराची में बेटा था और उनको उन्होंने कत्ल किया, उसके बाद वो उन्होंने पैसे लिए उनके वालिदैन ने और उनको माफ़ कर दिया। फिर सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने उनमें मुदाखलत की और उनको रोका कि भाई ये नहीं हो सकता। तो यहाँ पर जो निचली सतह की अदालतें हैं वहाँ पैसा चलता है। और अभी भी जो सूरत हाल है जिसमें थेरापिस्ट को तो अदालत ने ज़मानत दी कि जी आप डायरेक्टली इन्वॉल्व नहीं थे, मगर उनके जो पेरेंट्स हैं जाफ़र ब्रदर्स, एक बहुत बड़ा ग्रुप है पाकिस्तान का, अभी भी देखें जो इस्लामाबाद और पाकिस्तान की हैं और जो बड़े बड़े प्रोजेक्ट बन रहे हैं इस्लामाबाद में, बिल्डिंग्स बन रही, वहाँ पर जाफ़र ब्रदर्स के बड़े बड़े कंटेनर भी खड़े हैं, बड़े बड़े जनरेटर भी खड़े हैं। तो आप इसका अंदाज़ा लगा सकती हैं कितना बड़ा ग्रुप है और कितनी मजबूत है, जी कितना मजबूत है और कितने इनके ताल्लुकात हैं। आदम जी ग्रुप को भी मिलाया जाता है कि ननियाल वहाँ से तो ददियाल वहाँ जाफ़र ब्रदर्स से हैं। तो ये सूरत हाल जब बनती है तो यहाँ पर बचाने के लिए खजाने खोले जाते हैं। जी सर, मुझे ये बताइएगा, अदालत में इसकी पेशी चल रही है आपको पता है, और कहा यह जा रहा है कि अगली पेशी पर फर्द जुर्म आयद किया जाएगा। जी बिल्कुल, आप सही कह रही हैं कि ये इतलात हैं कि अगली पेशी पे
فرد جرم عائد کیا جائے گا۔ اور یہاں پر کیا ہوتا ہے کہ فرد جرم عائد جب ہوتا ہے تو جو ملزمان ہیں وہ انکار کر لیتے ہیں کہ جی میں جب میری صورتحال تھی میں نشے میں تھا، یا میری اس طرح کی میں اس نوعیت میں نہیں تھا ذہنی طور پر کہ میں وہ ہوش و حواس میں کہ میں اپنے ہوش و حواس میں کیا، تو یہ صورتحال ہوگی۔ اور دوسرے دیکھیں کہ جو صورتحال اس میں نظر آ رہی ہے ظاہر جعفر کیس میں، وہ سب سے کہ یہ ڈرامہ بنایا گیا ہے۔ تھراپسٹ کو بلایا گیا، جب یہ قتل ہو گیا میڈیا میں مشالہ گیا، پتہ بھی لگ گیا، کسی جو پڑوس کا تھا اس نے یہ پولیس کو 15 کال کی کہ یہ اس طرح کی صورتحال ہے، انہوں نے آیا۔ جب اس کے والدین کو پتہ چلا، ظاہر جعفر کے والد کو، تو اس نے اپنے وکلاء سے یہ طے کیا کہ بھائی اس کیس سے میرے بیٹے نے تو قتل کر دیا، اب اس کو کیسے بچایا جائے۔ تو انہوں نے بتایا کہ یہ چیزیں کرنی ہے، آپ نے تھراپسٹ کو بلانا ہے کہ جی اس کا علاج چل رہا ہے، آپ نے اس کو یہ دکھانا ہے کہ جی یہ ذہنی طور پہ مفلوج ہے، کسی سائیکاٹرک سے اس کا علاج چل رہا ہے۔ اور اس کے ساتھ جس طرح اس کے ساتھ نور مقدم کے جسم کے ساتھ چیزیں کئی قتل کیا گیا اور اس کو نشان بنایا گیا، تو اس سے یہ ظاہر کرنے کی کوشش کی گئی کہ جعفر کے جو وکیل تھے، جعفر برادرز کے جو وکیل تھے، کہ بھائی ایسا قتل کیا جائے کہ لوگ یہ سوچنے پہ مجبور ہو جائیں کہ کوئی بھی جو عام بندہ ہو، جو ذہنی طور پر باشعور ہو، اس طرح قتل نہیں کر سکتا۔ آپ قتل اس طرح کریں، جسم کے ساتھ اس طرح کی چھیڑخانی کریں کہ آپ کو اگلے کو یہ محسوس ہو کہ ذہنی طور پر پاگل ہے۔ تو یہ کیس قتل ہونے کے بعد جو چیزیں ہمیں نظر آ رہی ہیں، یہ کریٹ کی گئی ہیں، یہ اس لیے کریٹ کی گئی ہیں، یہ اس لیے بنائی گئی ہیں انم کہ ظاہر جعفر کو بچایا جائے۔ اور کچھ ہی دنوں میں آپ دیکھیں گی کہ یہ چلتا رہے گا، کوئی اور کیس آ جائے گا اور ظاہر جعفر جو ہے وہ یہ میڈیکلی اور ذہنی مفلوجیت کے تحت بری نظر آئیں گے۔ اور جہاں تو وہ جو صورتحال ہمیں ماضی میں نظر آئی کہ جو گھر والے ہیں ان کو اتنا مجبور کیا جاتا ہے، اتنا وہ لالچ دی جاتی ہے کہ وہ خود معاف کر دیتے ہیں، جہاں جو آئین اور جو قانون میں پیچیدگیاں ہیں ان کا فائدہ اٹھایا جاتا ہے۔ تو ظاہر جعفر جو ہے فی الحال تو یہ دیکھ رہا ہے کہ حکومتی اور جو سول سوسائٹی کا دباؤ اس کی تحت وہ کورٹ میں جو ہیں وہ پیشیاں بھگتے نظر آ رہا ہے، مگر جو ان کے خزانے ہیں، ان کے طاقت ہیں اور جو ان کے تعلقات ہیں خاندان کے، اس سے یہ ہم اندازہ لگا سکتے ہیں، یہ تجزیہ کر سکتے ہیں، اور جو نچلی عدالتوں کی جو حالات ہیں اور جو پیچیدگیاں ہیں قانون کی، کہ یہ ظاہر جعفر جو ہے وہ آسانی سے ابھی نہیں تو کل پرسوں کچھ سالوں میں اس کیس سے نکلتے ہوئے نظر آئے گا۔ جی سر، صحیح آپ جی کہہ رہے ہیں کہ جو ہے اس کی بہت سے لوگ جو ہیں اس کو بچانے کی کوشش کر رہے ہیں، لیکن سر یہ بھی تو دیکھیں نا، حکومت، سول سوسائٹی اور عوام کی طرف سے شدید احتجاج کیا جا رہا ہے، ٹھیک ہے نا، کہ مطالبہ ہے کہ ان کو جعفر کو سے سخت سزا دی جائے، تو آپ کیسے کہہ سکتے ہیں کہ اس کو بچایا جا رہا ہے؟ جی انم، آپ دیکھیں کہ ماضی کی ہم نے مثالیں دی، شاہزیب جتوئی سے ثانیہ ساہیوال اور مختلف کیسز سینکڑوں ہیں ملک کی تاریخ میں جن کو گنا جا سکتا ہے، جن پہ تجزیہ دے سکتے ہیں کہ چلتے چلتے ملک کی جو قانونی صورتحال ہے اور جو عدلی کی پیچیدگیاں ہیں ان کا بھرپور فائدہ اٹھایا جاتا ہے، اور خون کے ملزمان بری ہوتے ہوئے نظر آتے رہے ہیں۔ اور ایسی بھی صورتحال آپ کے سامنے ہے، ہمارے ریکارڈ میں ہے منظرنامے پہ، کہ سپریم کورٹ آف پاکستان سے بری ہوتے ہوئے نظر آئے ملزمان جن کو کچھ سال پہلے 5 سال پہلے قتل کی سزا میں پھانسی پہ چڑھا دیا گیا۔ تو جب قانون اور انصاف کی صورتحال اس طرح ہو اور ملک میں جو ہے پیسہ چلتا ہو اور اگلا جو ملزم ہے ان کے کھربوں روپے کی پراپرٹی ہو اور جو ہے وہ کروڑوں روپے جو ہیں وہ لٹانے کے لیے تیار ہوں، تو وہ آسانی سے یہ ملزمان بری ہو جا۔ پہلے بتایا کہ یہ سارا ڈرامہ
قتل کے بعد بنایا گیا تھا، جس پہ عمل درآمد جاری ہے، اور کچھ عرصے میں آپ دیکھیں گے کہ نور مقدم اور ظاہر جعفر کو ہم بھولتے ہوئے نظر آئیں گے، اور کوئی اور کیس ہمارے سامنے ہوگا جس پہ ہم تجزیہ پیش کرتے رہیں گے۔ اس کے ساتھ ہی اجازت دیجیے اپنی میزبان انم نقوی کو۔ اللہ حافظ۔